अरे यार, बीड़ी पिए के मन लगा साले। 10 रुपया घलो नइ हे का रे। कइसे करंव? हाँ, भैया कर मांग के देखथंव। चल भैया, 10 रुपया दे दो। 10 रुपया ला का करबे बे? काम हवे ना। मात्र 10 रुपया बस। अउ चाहिए? भीख मत दे तें हा, मारथस जबरन, मैं नइ मांगंव 1 रुपया तोर से। अब नइ मारंव, अब नइ मारंव, चला ढा। चल ठीक हे, मैं देत हंव, लेकिन एक शर्त हवय। मोर तीन सवाल के जवाब देबे ना, त तोला 10 काय, पूरा 50 रुपया दे दहूं मैं। मात्र तीन सवाल बस। चल चल पूछ, मैं अभी जवाब दे दहूं, तुरंत बता दहूं मैं। पहला सवाल, ठीक हे, राजश्री खाबे त का होथे? राजश्री खाए ले का होथे? बता ना बे, राजश्री खाबे त का होथे? राजश्री खाए ले का होथे कहत हस ना? त राजश्री खाए ले ना राजश्री सिरा जाथे, नया ले लेथन तहन फिर खाथन। साले राजश्री खाबे त राजश्री सिरा जाही। ये सवाल में तो ते फेल हो गेस बेटा। अब तोर बर दूसरा सवाल हे। दूसरा सवाल ला ते ढंग से जवाब देबे, तभे ते 50 रुपया पाबे, नहीं तो फिर गए नहीं पावस। त दूसरा सवाल मोर ए हरे कि शादी के बाद टूरी मन ह लच्छा काबर पहिनथे? अच्छा, ये तो एकदम सरल सवाल हवे, एला तो मैं सोझे बता दूं। माई लोगिन मन लच्छा काबर पहिनथे ना? शादी होए के बाद माई लोगिन मन लच्छा काबर पहिनथे ना? हाँ, ये तो ना भैया, शादी होए के बाद माई लोगिन मन लच्छा एकर सेती पहिनथे ताकि ओमन शादी के बाद अउ दूसर घर मत भाग सके। हाँ, बिल्कुल सही बोलेस ते परत। सही बोले हंव ना? बिल्कुल सही जवाब बताए हस ते। ठीक, ठीक। मैं बिल्कुल सही जवाब देथंव भैया। पूछते हैं तीसरा सवाल। चल, एक सवाल के बस ते सही जवाब दे हस। अब एक सवाल अउ बचे हे, ओकर सही जवाब दे देस ना, त तेहा 50 रुपये जीत गेस। अब मोर तीसरा सवाल ए हरे, अगर बाबू ल तेहा तीर रापट दे देस, त का होही? इतना सरल सवाल, बाबू ल तीर रापट दहा त का होही? तोला अभी मैं तुरंत करके बतात हंव। ओ बाबू, तोला का हो गे रे? कइसे बोक बोक देखत हस? कछु देत हस का रे? छोटे, दे बेटा, कछु देत हस त दे। ठीक लगिस ना? साले मोला मारथस। साले हो अपन बाप ला मार हबे। अउ लहुट के आहा त अउ पीटहूं मैं। छोटे, कइसे रे, मजा आइस हे? मोला मरवाइस भैया बाबू करा, देख लेबे, तोला एक आध दिन में बदला जरूर लहूं।